ईशानां जगतोऽस्य वेङ्कटपतेर्विष्णोः परां प्रेयसीं तद्वक्षस्थला नित्यवासरसिकां तत्क्षान्तिसंवर्धिनीं पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्तां श्रियं वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवतीं वन्दे जगन्मातरम्। श्रीमन्कृपाजलनिधे कृतसर्वलोक सर्वज्ञशक्त नतवत्सल सर्वशेषिन् स्वामिन् सुशील सुलभाश्रित पारिजात श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। आनूपुरार्पित सुजात सुगन्धि पुष्प सौरभ्य सौरभकरौ समसन्निवेशौ सौम्यौ सदानुभवने अपि नवानुभाव्यौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। सज्जो विकासि समुदित्वर सान्द्रराग सौरभ्य निर्भर सरोरुह साम्यवार्ताम् सम्यक्षु साहसपदेषु विलेखयन्तौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। रेखामयध्वज सुधाकलशातपत्र वज्राङ्कुशाम्बुरुह कल्पक शङ्खचक्रैः भव्यैरलङ्कृततलौ परतत्त्वचिह्नैः श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। ताम्रोदरद्युतिपराजित पद्मरागौ बाहेर्महोभिरभिभूत महेन्द्रनीलौ उद्यन्नकांसुभिरुदस्त शशाङ्कभासौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। सप्रेमभीति कमलाकर पल्लवाभ्यां संवाहने अपि सपदि क्लममाददानौ कान्ताभवाङ्मनसगोचर सौकुमार्यौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। लक्ष्मीमहीतदनुरूप निजानुभाव नीलादिदिव्यमहिषीकर पल्लवानाम् आरुण्यसङ्क्रमणतः किल सान्द्ररागौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। नित्यानमद्विधि शिवादिकिरीटकोटि प्रच्युप्तदीप्त नवरत्नमहाः प्ररोहैः नीराजनाविधि मुदारमुपाददानौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। विष्णोः पदे परम इत्युदित प्रशंसौ यौ मध्ववुत्सैति भोग्यतया अप्युपातौ भूयस्तदेति तव पाणितल प्रतिष्ठौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। पार्थाय तत्सदृश सारथिना त्वयैव यौ दर्शितौ स्वचरणौ शरणं व्रजेति भूयोऽपि महामिह तौ करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। मन्मूर्ध्निकालीयफणे विकटाटवीषु श्रीवेङ्कटाद्रिशिखरे शिरसि श्रुतीनां चित्ते अप्यनन्य मनसां सममाहितौ ते श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। अम्लानहृष्य धवनीदलकीर्णपुष्पौ श्रीवेङ्कटाद्रिशिखराभरणायमानौ आनन्दिता किल मनोनयनौ तवैतौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। प्राय प्रपन्न जनता प्रथमावगाह्यौ मातुः स्तनाविव शिशोरमृतायमानौ प्राप्तौ परस्परतुलामतुलान्तरौ ते श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। सत्वोत्तरैः सतत सेव्य पदाम्बुजेन संसारतारकदयार्द्रदृङ्गशलेन साम्योपयन्द्र मुनिना मम दर्शितौ ते श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये। श्रीशस्त्रियघटिकायां त्वदुपाय भावे प्राप्ये त्वयि स्वयमुपेयतया स्फुरन्त्या
నిత్యాశ్రితా నిరవధ్యగుణాయ తుభ్యం శ్యాం కింకరో వృషగిరీశన జాతు మహ్యం ఇది శ్రీ వెంకటేశ ప్రపత్తి.